राम राम। राम राम छोरे, राम राम, आजा, बैठ जा। हुक्का पीवेगा? ना जी, तम पियो। क्या करण लाग रहे हो? बस कुछ ना, एक रागनी की तैयारी सी करूँ था। रागनी की तैयारी तो कर लो, पर तम यो हुक्का मत पिया करो। अब बेटा, ये तो पंचा का हुक्का होया करे, इन्हें पीण में क्या दिक्कत है? ना गुरुजी ना, यो तमाकू कैंसर करे है यो। बावले, बीड़ी करे है। यो नहीं करता? ना, ये तो देवता है, देवता। हुक्का क्यों गुरुजी बहाना बनाओ पीण का? ऊँ पीते रहो, मैं के कुछ कहूँ, बाकी यो ठीक कोन्या। क्यों ठीक? तू बता क्यूकर ठीक ना फिर? अरे नुकसान दे, गले में धुआं जा, भीतर काला हो जा, चिमनी के ढाला। ना ना, आवाज भी गोल कर दे है यो। अच्छा। हाँ। न्यू क्यूकर? भाई देख, यो हुक्का है, यो हुक्का ऊपर तै तले तक है। देवता, पंचा का वास है इसमें। कैसे? बताऊं? हाँ। एक रागनी लिखी भाई, हुक्के में बसे तीन देवता। इसमें? हाँ। अरे हुक्के में बसे तीन देवता, जो पी गए सुरग द्वारा कर गए, और जो हुक्के की निंदा करते, मर गए नरक द्वारा कर गए। तो मैं तो नरक में जाऊंगा ही। तू तो नरक में जाएगा। इब तू न्यू बूझ, हुक्का में कौन कौन सा देवता? कौन कौन सा? तीन देवता। ऊपर तै चालेगा, तले तै चालेगा? कते तै चाल दो, तीन देवता गिणा दो। ऊपर तै चिलम भर ली। भर ली। भर ली? हाँ। और सब तै तले? सब तै तले के है? कुछ भी ना। इसके भीतर पानी है, लकड़ी कोन्या, पानी है। अच्छा। तले तै चाल। तले तै चाल। हाँ, यो जल पाप सभी के धोवे, और बिन गंगा ना मुक्ति होवे। जो तले जल है, जल पाप सभी के धोवे, और बिन गंगा ना मुक्ति होवे। जुकर हंस नीर में मोती टोवे, मोती नीर बीच में धर गए। अरे हे ईश्वर तेरी माया न्यारी, ओए जल होक्के में भर गए। या तो टंकी में भरो तम। ना, तो जल तो देवता सै, चाहे बारिश का हो, किते का जल हो। आप गंदा, पाप गंदा, पानी का के गंदा, जल तो देवता सै। सही बात। दूसरी फिर तले तै ऊपर बढ़ थोड़ा सा। हाँ जी, बढ़ो। आड़े तै खेंचेगा। हाँ। के गया भीतर? सांस गया। सांस गया? हाँ। हवा गई है बावले, हवा, वायु। ऑक्सीजन। हाँ, बिन वायु ना हुक्का बाजा, बिन वायु ना हुक्का बाजा, चिमटा खास चिलम पे पाजा। ज्यूं गल के बीच जनेऊ साजा, सारे इसका सुमरण कर गए और उनके कष्ट दूर हो गए भाई, जो आग चिलम के में धर गए। मतलब चिलम भरणी आदमी सुख पाओगा? सुरग में जाएगा। ईब ऊपर चाल, तीसरा देवता। हाँ। तीसरा देवता भाई, दूध गरम करे दूधाधारी, हैं? लेकिन उससे पहले सुन आग की बात। अग्नि का भी चर्चा भारी, बिन इसके मरे दुनिया सारी। आग का भी चर्चा भारी, बिन इसके मरे दुनिया सारी। दूध गरम करे दूधाधारी, सारे इसके सुपुर्द कर गए। भूत प्रेत पास ना आवे, वे भी अग्नि तै डर गए। हुक्का पी जो सुसरा भूत भी आ जाड़े। खेत में बैठ के शमशान घाट में हुक्का पी, भूत भी धोरै नहीं आवेगा। हाँ। बड़े बूढ़े। मेरा दादा कहा करता, मैं मुसाण में तो चिलम भरया करता। हाँ, दादा सिंह, गाड सिंह। गाड सिंह। हाँ, गाड़ी को पोता तू। अच्छा। रटा कर हरि का नाम, कवि का सै बड़बेड़ा गाम। लक्ष्मण दत्त सै नाम, जो चारों कली जोड़ के धर गए। उनका भी के जीणा जग में भाई, जो बिना हुक्का पिए मर गए। तो ले आओ जी, चुका दो, फिर मैं भी पी लूँ एक घूंट। ना, इब्बे तू बालिग ना हो, छोटा है। और तेरी मम्मी ठीक है? तो एक घूंट तो दे दो। तेरी मम्मी ठीक है? मेरी मम्मी ठीक है। के बनाया? किमी ना बनाया, हुक्का प्या दे। ना, हुक्का नहीं पियाऊंगा बेटा, अभी तू बालक है। जाऊंगा, निंदा कर दी, सुरग कर दो। तू 60 साल के बाद हुक्का पिए। तम तो ना होए 60 साल के। बेटा सुन, अपनी मम्मी तै न्यू कहिए, खीर बना लेगी कल को। कल के है? कल मावस है। मावस तो जा ली पीछे। चल, मेरे राम राम कहिए। और जा बेटा सांझ हो ली, ये रागनी मैं लिख दी, और तू ये सारे भाई जो सबने बुला एक एक करके। हाँ भाई, आ जाओ, आ जाओ, गुरुजी बुलाने आए रे, खड़ा हो, आ जाओ। अच्छा। ये आ गए जी। बेटा। जी गुरुजी। नई रागनी तैयार करी? जी करी। और तमने रे? अरे तेज खड़ा होगा, बोल माड़ा, के कुला लागा पाछा। चलो। आज की क्लास खत्म, कल अपना टेम तै आ जियो। आ जाएंगे गुरुजी। ठीक है? ठीक है। वो कहाँ लक्की भाटिया? वो कौन है? वो छुट्टी पे जा रहे हैं गुरुजी। चल कोई बात कोन्या। ठीक सै भाई, चालूं सूं। अच्छा गुरुजी, ठीक, अच्छा, राम राम भाई, सुखी रहो। शाबाश, शाबाश बेटा, शाबाश, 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 शाबाश। साहिल, वो भैंस नै खोल के हाँ। पाणी पिया के फिर उड़ै बांध दिए, ठीक है? जा, जा, जा।